बाबू इड़े देख बाबू फोटो खींच माता इड़े देख बाबू मते देख इड़े बाबू अरे वो चौकी चक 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 है बिहे पूरे अच्छे आमर Iba. बाबुआ रो नटल करो ना पिटो बोलो
घोड़ी के कान दो जी मजा के घोड़ू चल ना देखी दे छाड़ दे छाड़ तब देखी दे हाँ देखी दे हाँ अगर हाँ काय नको हाँ ए काय ना झाडा चौक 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 चौक